अगर आप भी चाहते हैं बिट्टू मलंगिया एंटरटेनमेंट का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। बोला बोला छठी मैया की। डीजे में सुखीपुर बाजार। छठी माई दे दो एके गो ललनामा, हे छठी माई दे दो एके गो ललनामा, हे छठी माई दे दो एके गो ललनामा। सुन बाटे द्वारा माई, सुन बाटे द्वारा माई, सुन बा आगनामा, हे छठी माई दे दो एके गो ललनामा, हे छठी माई दे दो एके गो ललनामा। डीजे उमेश अखन अहाँ सब सुन रहल छी मलंगिया रिकॉर्डिंग स्टूडियो के शानदार प्रस्तुति। सुनले बानी दानी हाउ अरजी पुरादा, अपने तू बेटी के माँ जियरा जुरादा। सुनले बानी दानी हाउ अरजी पुरादा, अपने तू बेटी के माँ जियरा जुरादा। दिन रात देखी बस, दिन रात देखी बस एके गो सपनामा, हे छठी माई दे दो एके गो ललनामा, हे छठी माई दे दो एके गो ललनामा। प्रेम से बोला सूरज भगवान की। डीजे में सुखीपुर बाजार। हर साल दुआरा पे माई हम आई, कब न राउ उपकार हम बुलाई। हर साल दुआरा पे माई हम आई, कब न राउ उपकार हम बुलाई। सोनू सचिन से माँ रामानंद शराबी से गवाई हम भजनमा, हे छठी माई दे दो एके गो ललनामा, हे छठी माई दे दो एके गो ललनामा।